एंसन मोबाइल से फोन कैले छी यहाँ के आही के प्रेम में परका, आही के प्रेम में परका। एंसन मोबाइल से फोन कैले छी यहाँ के आही के प्रेम में परका, आही के प्रेम में परका। अपन मोबाइल से फोन कैले छी यहाँ के आही के प्रेम में परका, आही के प्रेम में परके। हमर मोबाइल नंबर 9815382557। एंसन मोबाइल से फोन कैले छी यहाँ के आही के प्रेम में परका, आही के प्रेम में परका। पहला भेट अपन शिक्षा दीपिया, दूसर भेट अपन अरनिको, तेसर भेट अपन शहीद मैदानिया, चौथो भेट अपन एयरपोर्ट। पहला भेट अपन शिक्षा दीपिया, दूसर भेट अपन अरनिको, तेसर भेट अपन शहीद मैदानिया, चौथो भेट अपन एयरपोर्ट। हमर मोबाइल नंबर 9815382557। एंसन मोबाइल से फोन कैले छी यहाँ के आही के प्रेम में परका, आही के प्रेम में परके। अपन मोबाइल से फोन कैले छी यहाँ के आही के प्रेम में परका, आही के प्रेम में परका। पांचवा भेट अपन महन मोरंगिया, छठो भेट अपन BFL, सातवा भेट अपन सागर मथाया, आठवा भेट मारवाड़ी भवन। पांचवा भेट अपन महन मोरंगिया, छठो भेट अपन BFL, सातवा भेट अपन सागर मथाया, आठवा भेट मारवाड़ी भवन। हमर मोबाइल नंबर 9815382557। एंसन मोबाइल से फोन कैले छी यहाँ के आही के प्रेम में परका, आही के प्रेम में परका। अपन मोबाइल से फोन कैले छी यहाँ के आही के प्रेम में परका, आही के प्रेम में परका। एंसन मोबाइल से फोन कैले छी यहाँ के आही के प्रेम में परका, आही के प्रेम में परका।